हाँ जी, सत श्री अकाल जी सारे ना। वधिया फार्म यूट्यूब चैनल तुहाडा स्वागत है जी। किसान वीरो, अज दे जिहड़े आपां वीडियो बना रहे हैं पिंड वीला तेजा तहसील डेरा बाबा नानक ते जिला गुरदासपुर मालेवाल पुल ते आपां पहुंचे हैं फौजी फार्म ते। अज दी वीडियो दे विच तुहानूं सारी वरायटी विखाउणी है ते वीडियो पूरी जरूर वेखो। अज जिहड़ी हर कोई वरायटी ते हर कोई मुल जिहड़ा तुहानूं विखावांगे। एक आ साहीवाल तुहानूं विखावांगे, एक आ गिर तुहानूं विखाउणी आ, एच एफ भी विखाउणी आ, जर्सियां भी तुहानूं विखाउणियां वा बिल्कुल हौले हौले भा च। कोई ताजी सूई आ जे राह पई आ पूरी वीडियो जरूर वेखो। अज फौजी फार्म ते आपां पहुंच चुके हैं। काफ़ी दिनों बाद अज भी जी उन्होंने वीडियो लगे आ बनाउण ते, कहिंदे ते मुल आपां जायज ही करने अज पूरे। हाँ जी वीर जी, सत श्री अकाल जी। सत श्री अकाल, होर सुनाओ? ठीक ठाक। चलो नाम दस दिओ। करी नाम दीप सिंह जी। ठीक है जी। हाँ जी। शुरुआत फिर आप जी सुई अच्छा जेर ए पई है। ठीक है, किनवा सुबह सुई जी? दूजा सुबह सुई जी। दूसरा सुबह सुई है, कि दुध चवाई जाऊगी? दुध भी जी 17-18 किलो चवाई जाऊगी। 17-18 लीटर चवा दूगी। ਲਿਆ ਖੋਲੋ ਫਿਰ ਤੋਰ ਜੀ। ਹਲਾ ਰਹੇ ਹਲੋ ਰਹੇ ਆ 2-3 ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਸੂਪੀ ਜੀ। ਅੱਛਾ ਹਾਂਜੀ, ਸਫਰ ਨਾ ਕਹਿੰਦਾ ਕਿ 2-3 ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਸੂਪੀ ਆ, ਹੱਲੇ ਉਧਰ ਤਿਆਰ ਹੋਰ ਹੋਣਾ ਸੀ। ਇਹਨੇ ਭਲਾ ਭੁਲਾ ਵੀ ਕੁਛ ਹਵਾਨੇ ਤੇ ਪੈਂਦੀਆਂ। ਆ ਦੇਖ ਸਕਦੇ ਜੀ ਸਾਹੀਵਾਲ ਚਾਗਾ ਜਿਹੜੀ ਪੂਰੀ ਰਾਜੀ ਰੋਜੀ ਆ। ਉਧਰਾ ਠੰਡੀ ਤੇਰੀ ਜੇ? ਤੇ ਕੀ ਰੱਖਣਾ ਫਿਰ ਇਹਦਾ ਮੁੱਲ? ਇਹਦਾ ਹਰਪ੍ਰੀਤ ਵੀਰ ਜੀ ਫੋਨ ਤੇ ਕਰਾਂਗੇ। ਅੱਛਾ ਹਾਂਜੀ। ਤੇ ਦੁੱਧ ਕਿੰਨਾ ਕੁ ਚਵਾਈ ਜਾਊਗੀ? ਦੁੱਧ 17-18 ਕਿਲੋ ਚਵਾਈ ਜਾਊਗੀ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਹੁਣ ਇੱਕ ਆ ਗਈ ਆਪਣੇ ਕੋਲ, ਆਪਣੇ ਕੋਲ ਗੇਰ ਵੱਛੀ ਪਈ ਜਣ, ਅੱਜ ਤੀਜਾ ਦੇਣਿਆ ਸੋਈ। ਅੱਛਾ, ਸੋ ਗੱਲਾਂ ਲਾੜੂ ਬੱਚੇ ਦਾ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਹਾਂਜੀ, ਤੇ ਸੂਆ ਪਹਿਲਾ ਹੀ ਆ ਹਨਾ? ਪਹਿਲਾ ਸੂਆ ਖਾਣ ਜਿਹੜਾ ਕਾਫੀ ਚੰਗਾ ਲੱਗਾ ਇਹਦੇ ਕੋਲ ਵੀ। ਇਹ ਵੀ ਬੜੀ ਠੰਡੀ ਤੀਰੀ ਵੈ। ਠੰਡੀ ਤੀਰੀ ਜੇ ਵੀ ਆ ਤਰਾ? ਹਾਂਜੀ, ਇਦਾਂ ਹੀ ਆ ਬਣਾ ਰੱਸੀ ਦੇ। ਅੱਛਾ, ਬਿਨਾ ਰੱਸੀ ਤੋਂ ਚਵਾਈ ਆ ਇਹਦੇ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਹਾਲੇ ਪੱਠੇ ਪੁੱਠੇ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਹਿਸਾਬ ਦੇ ਵੱਛੀ ਤਾਜੀ ਸਹੀ ਆ। ਕਿੰਨਾ ਕੁ ਦੁੱਧ ਤਿਆਰ ਇਹਦੇ ਕੋਲ? ਇਹਦੇ ਕੋਲ 10 ਕਿਲੋ ਤਿਆਰ ਜੇ, 2 ਡੰਗ ਵੀਰ ਕੋਈ, 3 ਡੰਗ ਚਵਾਈ ਕਰ ਲਏ ਆਪਣੀ। ਅੱਛਾ, ਤੇ ਕਿੰਨਾ ਚਵਾਈ ਜਾਊਗੀ? ਇਹ ਜੀ 16-17 ਕਿਲੋ ਚਵਾਈ ਜਾਊਗੀ। ਅੱਛਾ, ਪਹਿਲੇ ਸਵੇ 16 ਤੱਕ ਚੱਲ ਜਾਊਗੀ? ਹਾਂਜੀ। ਤੋਰੋ ਹਾਂ ਫਿਰ ਇੱਕ ਰਿੰਦਾ ਵੀ 24 ਦਾ ਮੂੰਹ ਜਿਹੜੀ 4 ਦੰਦ ਦੱਸਦੇ ਆ, ਬਾਕੀ ਚੰਗੇ ਕੱਦ ਕਾਠ ਵਾਲੀ ਆ ਹੈਗੀ। ਠੰਡੀ ਧੀਰੀ ਆ ਉਸ ਤਰ੍ਹਾਂ, ਜਿਹੜੀ ਰੱਸੀ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਹੀ ਜਿਹੜੀ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਇਹਦੀ ਚਵਾਈ ਹੁੰਦੀ ਆ। ਕੱਦ ਕਾਠ ਦੀ ਜਿਹੜੀ ਚੰਗੀ ਆ ਮੌਕੇ ਤੇ 10 ਕੁ ਲੀਟਰ ਜਿਹੜਾ ਇਹਦੇ ਕੋਲ ਤਿਆਰ ਦੱਸਦੇ, ਉਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜਿਹੜਾ 16 ਕੁ ਲੀਟਰ ਤੱਕ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਪਹਿਲੇ ਸਵੇ ਚੱਲ ਜੂਗੀ। ਤਾਜ਼ੀ ਸੂਈ ਆ ਹਾਲੇ ਤੇ, ਜਿਹੜੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਦੱਸਣ ਦੇ ਉਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਹਲੇ ਬੋਲਾ ਹੀ ਹੋਣਾ ਵਾ। ਤੇ ਇਹਦਾ ਮੁੱਲ ਬਾਕੀ ਫੋਨ ਲਾਵੇ ਕੋਈ ਫੌਜੀ ਸਾਹਿਬ ਨਾਲ ਕਰੇ ਗੱਲਬਾਤ, ਮਾਨ ਤਨ ਮੌਕੇ ਤੇ ਹੋਜੂਗਾ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਤੇ ਤੋਰ ਦਿਓ ਇਹਨਾਂ ਵੀ ਫਿਰ, ਇਹਦੇ ਕੋਲ 10 ਲੀਟਰ ਦੁੱਧ ਜਿਹੜਾ ਤਿਆਰ ਆ। ਬਾਕੀ ਜਿਹੜੀਆਂ ਤੇ ਹੈਗੀਆਂ ਸੂਈਆਂ ਸਵਾਈਆਂ, ਸਾਰੇ ਵੀਰਾਂ ਨੂੰ ਹੱਥ ਜੋੜ ਕੇ ਬੇਨਤੀ ਇਹੀ ਆ, ਆਪਣੀ ਚਵਾਈ ਜ਼ਰੂਰ 2 ਟਾਈਮ ਕਰਕੇ ਖੜਿਆ ਕਰੋ, ਕਿਉਂਕਿ ਪੈਸੇ ਤੁਸੀਂ ਖਰਚਣੇ ਆ ਤੇ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਵੀ ਤੁਹਾਡੀ ਆ ਜਿਹੜੀ ਆਪਣੀ ਤਸੱਲੀ ਕਰਕੇ ਖੜਨੀ। ਬਾਕੀ ਇਹ ਥੋੜ੍ਹੀ ਸਾਂਭੀ ਸੁੰਭੀ ਘੱਟ ਆ, ਤੇ ਉਹੀ ਜਿਹੜਾ ਕੋਈ ਸਾਂਭ ਵਾਲਾ ਕੋਈ ਲੈ ਜੂਗਾ ਵੀਰ, ਦੁੱਧ ਜਿਹੜਾ ਵਾ ਹੋ ਸਕਦਾ ਹੋਰ ਵੀ ਵਾਜੇ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਤੇ ਇਹਦਾ ਮੁੱਲ? ਮਹੀਨੇ ਤੋਂ ਉੱਪਰ ਵੀ ਹੋ ਸਕਦਾ ਟਾਈਮ।
सामने बच्चा चंगी तरह वेख सकते थले 12 किलो दुध जे तैयार 12 लीटर पूरा 12 लीटर दो डंग जेड़ा मर्जी वीर च वाले लिया खोलो हां फिर इन्हां नूं आ जेब जिहड़ी पहले नंबर वाली गां दी सही वाली पई है इत्थे सुवा कि नवा वेदी इहदा इहदा दूसरा सुवा ज हैगी आ वी जिहड़ी आ जर्सी क्रॉस च आ चंगे कद काठ वाली आ दुध जिहड़ा इहदे कोल 12 लीटर आ कंपैक्ट ज जिहड़ा हवाना है इह वी ठंडी धेरी आ जिहड़ी मगर भी वछी आ मुल चाली हजार किन्ना मान तन करना पैंती हजार की दे दोगे होर कर दोगे मान तन मौके दो कर दांगे ठीक है जी तेती हजार की कहते दे देंगे तो दुध 12 लीटर चवा के दवा दो डंग वीर जड़ा मर्जी चले जलसी वसी गब्बन ये गब्बन आ गई जी ये 10 दिन ही कट दी ठीक है जी ये हले 10 दिन कट दी है बाकी कद जरा जर्सियां का जितना छोटा ही होंगे वा छोटे कद की आ बाकी इतने आके कोई वेख के खड़े एक करी क्योंकि कद का चंगी तरह पता लग जूगा फिर बाकी कद बहुता उच्चा नहीं है उस तरह ठंडी धीरी है जी बिल्कुल मीडियम जहा कद है जेडे वीर की जगह घट है वह वीर वास्ते बड़ी सैट आऊगी ये वाली ठीक है जी ਤੋਰ ਦੋ ਇਹਨਾਂ ਵੀ ਇਹ ਵੀ ਹੁਣੇ ਮੱਛੀ ਹਲੇ ਉਤਰੀ ਹੈ ਵੀ ਭੁੱਖੀ ਭੱਤੀ ਹੈ ਸੁਆ ਕਿਨਵਾ ਇਹਦਾ ਇਹਦਾ ਦੂਜਾ ਸੁਗਾ ਜੀ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਹਾਂਜੀ ਇਹ ਵੀ ਗੱਬਣ ਹੈ ਇਹ ਕਾਲੀ ਗਾਂ ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਆਈ ਹੈ ਇਹ ਵੀ ਤਾਂ ਖੜੀ ਪੀ ਰਹੀ ਹੈ ਭੱਤੀ ਆ ਥੋੜੀ ਜੀ ਇਹ ਉਤਰੀ ਇਹ ਅਜੇ ਦਿਨ ਖੜਦੀ ਹੈ 10 छोटा ही बिलकुल जस नो ही करिये पूरे दस दी नाले दुध भी संघना घर का चाह पानी का वधिया सारी जाऊगी 10,000 दी कहिंदे कि दवांगे ठीक है विजय और कुछ कहना फिर विजय अही एहो कहना सारा माल सोया वा हां जी हां जी अपनी कोई दो डंग तीन डंग इथे तसल्ली करके तसल्ली करके खड़े लामा नहीं आ अपने घर दी गारंटी मुड़ के डंगर ले आ गया फिर नहीं गारंटी ठीक है जी इथों दी गारंटी आ गई ठीक है विजय बहुत-बहुत धन्यवाद जी ਵੀਰ ਜੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਆ ਕਿ ਇੱਥੋਂ ਕੋਈ ਆਪਣੀ ਤਸੱਲੀ ਕਰਕੇ ਲੈ ਜੇ ਇੱਥੋਂ ਦੀ ਗਰੰਟੀ ਆ ਬਾਅਦ ਚੋਂ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੇ ਕੋਈ ਵੀ ਗਰੰਟੀ ਇਸ ਕਰਕੇ ਆਪਣੀ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਸਮਝਣਾ ਵੇਖ ਚਾਖ ਕੇ ਫੇਰ ਹੀ ਆਪਣਾ ਪਸ਼ੂ ਖੜੋ ਜੀ
हाँ जी दोस्तों वीडियो पूरा देखने लिए बहुत बहुत धन्यवाद।